नमस्ते प्रणाम। हम खेसारी लाल यादव और हम आ रहल बानी 7/5/2025 के सफरा किंग फुटवियर के जौना के ब्रांड एम्बेसडर भी बानी हम। और भगवानपुर हाट, सिवान पुल के पास, मोहम्मदपुर रोड। और हमारे भवानी फुटवियर के नाम से ही शॉप खुलल बा। और हमनी के भाई मिथिलेश जी के ई कंपनी है, जौन की अपना गांव के, अपना घर के, अपना शहर के, अपना बिहार के रहे वाला वहाँ के। और आज हर जगह सफरा किंग के एगो अलग लेवल बा और खुशी होला कि वो अपन इतना बड़ा होला। तो दिल से धन्यवाद। और वो सब सपोर्ट करी है फुटवियर कंपनी के। और 7/5/2025 यानी हम 7 तारीख यानी काल हम आ रहल बनी अपने भाई की यहाँ, भगवानपुर हाट, मोहम्मदपुर रोड, सिवान पुल के पास। तो रुआ सभे आई और अपन प्यार आशीर्वाद दी। लव यू ऑल, थैंक यू।